चरन् चिन्ता सन्तानहन्तारो पादं हृदये स्त्रियाणां निजाचार्यान् प्रणानि मुहुर्मुहुः यदनुलभतो जन्तुः सर्वदुःखातिगो भवेत् तमहं सर्वदा वन्दे श्रीमद्वल्लभनन्दनम् अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमामि हृदये शेषे लीलाखेलाप्रिशायिनं लक्ष्मीसहस्रलीलाभिसेव्यमानं कलानिधिं चतुर्भिश्च ग्रहस्तथा सर्वैर्विराजते योऽसो पञ्चदारलये। मैंने प्रणाम जय जय हम कीर्तन करूं। हाँ भले करो भक्ति। विठ्ठलनाथ चंद्रऊ क्यों जग में भक्ति चांदनी छाया रही। विठ्ठलनाथ चंद्रऊ क्यों जग में भक्ति चांदनी छाया रही। अंधकार जाके मन के मिट गए सोबिय के उर्मान रही। भक्ति चांदनी छाया रही। अंधकार जाके मन के मिट गए सोबिय के उर्मान रही। भक्ति चांदनी छाया रही। रसना नाम जपोया मुख ते श्री वल्लभ विठ्ठलेश कही। रसना नाम जपोया मुख ते श्री वल्लभ विठ्ठलेश कहे। चीत स्वामी गिरिधरन श्री विठ्ठल अब जो भई सो कबहु न भई। भक्ति चांदनी छाया रही। चीत स्वामी गिरिधरन श्री विठ्ठल अब जो भई सो कबहु न भई। भक्ति चांदनी छाया रहे। विठ्ठलनाथ चंद्रऊ क्यों जग में भक्ति चांदनी छाया रही। मैं प्रणाम लालन हूँ प्रसन्न करूं। हाँ भले करो कयो करीश। और ठाकुर जी नो श्री कृष्ण लीला नो પછી ઉદ્ધવજી આખો જ્ઞાન પધરાવ્યો ઠાકોરજીએ। પછી ઉદ્ધવજીએ પૂછ્યું ઠાકોરજીને મારું શું કર્તવ્ય છે? તો ઠાકોરજીએ કહ્યું કે બેટે જે બોધ આપ્યો છે ઈ તમે ત્યાં બદ્રિકાશ્રમ જાઓ અને ત્યાં જઈ તે જે વર્ણન કરો અને તમારો ચિત્ત બાળામાં લગાવો।
અને ઠાકુર ઉદ્ધવજીને તો આગ ભરાઈ ગઈ હતી, છતાં એમને તરસ કરી અને પછી બદ્રિકા આશ્રમ ગયા. પછી દ્વારકા ઉપર સંકટ આવતા હતા ત્યારે ઠાકુરજીએ બધાને કહ્યું કે હાલો આપણે પ્રવાસ ક્ષેત્ર જઈએ. તો બધા પ્રવાસ ક્ષેત્ર ગયા અને સ્ત્રી અને બાળકો અને વૃદ્ધો સંકોચ દ્વાર ગયા. ઠાકુરજી બધા પધાર્યા. પછી એ લોકો દાન પુણ્ય કરવા ગયા હતા. એ લોકોએ ત્યાંથી દાન કર્યો, પુણ્ય કર્યો. પછી જે બધું થઈ ગયું પછી એ લોકોએ બધિરા પી લીધી. બધિરામાં એટલા બધા હાલ્યા કે બધા પોતા ઉપર જ આક્રમણ કરવા લાગ્યા. કોઈ એકબીજા ઉપર, કોઈ છોકરો પોતાના પપ્પાને માર્યા અને એવી રીતે બધા અને મારવા લાગ્યા. જયારે પોતાના શસ્ત્ર પૂરા થઈ ગયા ત્યારે એ લોકોએ ઘાસ મૂસની ઘાસ થી બધા ઉપર આક્રમણ ચાલુ કર્યો. અને એટલા એ લોકો મદિરામાં મોહિત થઈ ગયા કે ઠાકુરજી અને બલદાવજીને બી ના રાખ્યા. એ લોકો ઉપર બી આક્રમણ ચાલુ કર્યા. પછી ઠાકુરજી અને બલદાવજી બી એમના ઉપર સામે માર્યો. તો બધા મરી એટલે આખો યાદવ કુળ નો નાશ થઈ ગયો. પછી બલદાવજીએ જલમાં સમાધિ લઈ લીધી અને જ્યારે બલદાવજીએ જલમાં સમાધિ લીધી એના પછી ઠાકુરજી મૌન રહી ગયા, મૌન ધારણ કર્યું અને થોડાક આગળ એક પીપલના વૃક્ષના નીચે એ બિરાજ્યા. આમાંથી એ શીખ મળે છે કે આપણે ઠાકુરજી પોતાના ભક્તોને જ્ઞાન બી આપે છે, એ લોકોને રાસ્તો બી દેખાય છે શું ભૂલ થઈ છે. અને જે ભૂલ કરે એ જે ગંદુ એટલે ભૂલ કરે તો એનો ગલતી બી સુધારાવે છે. અને ઋષિઓનો કરતા એટલે જે કથન છે ભક્તનો કથન બી એમ પૂરો કરે છે. આમાંથી શબ્દ છે ઋષિ. ઋષિ એટલે કે જે મંત્રના દેવતાઓ એમની દેવતા જેમને મંત્રના દેવતા અને એમની શક્તિનો સાક્ષાત્કાર હોય તેને ઋષિ કહેવાય. દાન, બીજો શબ્દ છે દાન. દાન એટલે કે ભેટ. આપણે એક વસ્તુ બીજાને આપીએ એનામાંથી આપણો હક હટી જાય ને એનો હક આવી જાય ને આપણે પાછું નથી લઈ શકતા એને દાન કહેવાય. લાલન, મને આમાંથી પ્રશ્ન છે કે જે મૂસાની ઘાસ હતી એનાથી ઘાસથી એ લોકો એમ માર્યો શું કામ? એ મારી કેમ શકે? મરી કેમ ગયા યાદવ કુલો? એટલે એ લોકો તો ઘાસથી કેમ માર્યા? એક શસ્ત્ર રૂપ જ થઈ ગઈ હતી ઘાસ. અને ઋષિનો શ્રાપ હતો ને તો એ શ્રાપનો પણ પ્રભાવ હોય એટલે એ નોર્મલ ન હોય પણ એ શ્રાપના પ્રભાવથી એવી રીતે થઈ જાય કે જેનાથી આવી રીતે થઈ શકે, કોઈને એને શાસ્ત્ર રીતે ઉપયોગ થઈ શકે. તો એના પ્રભાવથી એવી થઈ ગઈ એમ. લાલન થઈ ગયું. હા, સુંદર કર્યું. હવે આગળ શ્લોક કરશો? લાલન શ્લોક કરું. આશીષ. હા, પ્રારંભ કરો. શ્રી ગુરુરાજદાર્યાષ્ટકમ. ભક્તાભિલાષા ચરિતાનુસારે દુગ્ધાદિચૌર્યેણ યશો વિસારી કુમારિતાનંદિત ઘોષનારે નમઃ પ્રભુ શ્રી ગિરિરાજધારી.
व्रजाङ्गनावृन्द सदा विहारी अङ्गैर्गृहाङ्गारतमोपहारी क्रीडारसावेशतमोभिसारी मम प्रभु श्रीगिरिराजधारी वेणुस्वनानन्दितपन्नगारी रसातलानृत्यपदप्रचारी क्रीडन् वयस्य कृतिदैत्यमारी मम प्रभु श्रीगिरिराजधारी पुलिन्ददाराहृतसम्बरारी रमासदोदारदयाप्रकारी गोवर्धने कंदफलोत्पारी मम प्रभु श्रीगिरिराजधारी कलिन्दजाकूलदुकूलहारी कुमारिका कामकलावितारी वृन्दावने गोधनवृन्दचारी मम प्रभु श्रीगिरिराजधारी व्रजेन्द्र सर्वाधिकशरणकारी महेन्द्र गर्वाधिकगर्वहारी वृन्दावने कंदफलोपहारी मम प्रभु श्रीगिरिराजधारी मनक्कलानाथ तमोविदारी वंशीरवाकारित तत्कुमारी रासोत्सवोद्वेल्लरसाब्धिसारी मम प्रभु श्रीगिरिराजधारी मत्तद्विपद्दामकतानुकारी लुण्ठत्प्रसूना प्रपदीनहारी रामोरसस्पर्शकर प्रसाई मम प्रभु श्रीगिरिराजधारी श्री वल्लभाचार्य विरचित श्री गिरिराजधारी अष्टकं संपूर्णम् विरचितं गिरिराजधारी अष्टकं संपूर्णम्। सिद्धांत मुक्तावली नत्वा हरिं प्रवक्ष्यामि स्वसिद्धांत विनिश्चयम् कृष्ण सेवा सदा कार्या मानसी सा परामता एतस्तत्प्रवणं सेवा तत्सिद्धे तनुवित्तजा परं ब्रह्म तत्संसार दुःखस्य निवृत्तिर्ब्रह्मबोधनम् परं ब्रह्म तु कृष्णो हि सच्चिदानन्दकं बृहत् द्विरूपं तद्धि सर्वं स्यात् एकं तस्मात् विलक्षणम् अपरं तत्र पूर्वस्मिन् वादिनो बहुधा जगुः मायिका सगुणं कार्यं स्वतन्त्रं चेति नैकधा तदेवैतत्प्रकारेण भवतीति श्रुतेर्मतम् द्विरूपं चापि गङ्गावत् ज्ञेयं सा जलरूपिणी महात्म्यसंयुतानूनां सेवतां भुक्तिमुक्तिदा मर्यादा मार्गविधिना तथा ब्रह्मापि बुध्यताम् तत्रैव देवतामूर्तिः भक्त्या या दृश्यते क्वचित् गङ्गायां च विशेषेण प्रवाहाभेदबुद्धये प्रत्यक्षासान सर्वं स्यात् प्राकाम्यं प्रत्यक्षासा न सर्वेषां प्राकाम्यं स्यात् तया जले प्रत्यक्षासान सर्वं स्यात् सर्वेषां प्राकाम्यं संयतात् स्यात् तया जले विहिताच्च फलात् तद्धि प्रतीत्यापि विशिष्यते
यथा जलं तथा सर्वं यथा शक्ता तथा बृहत् यथा देवी तथा कृष्ण अत्राप्येतदिहोच्यते। जगत्तु त्रिविधं प्रोक्तं ब्रह्म विष्णु शिवास्ततः देवतारूपवत् प्रोक्ता ब्रह्मणीथं हरिर्मतः। कामचारस्तु लोकेऽस्मिन् ब्रह्मादिभ्यो न चान्यथा परमानन्दरूपे तु कृष्णे स्वात्मनि निश्चयः। अतस्तु ब्रह्मवादेन कृष्णबुद्धिर्विधीयताम् आत्मनि ब्रह्मरूपे तु सिद्धिर्व्योम्निव चेतना नाः। उपाधिनाशविज्ञाने ब्रह्मात्मत्वावबोधने गङ्गातीरस्थितो यद्वत् देवतान् तत्र पश्यति। तथा कृष्णं परं ब्रह्म स्वस्मिन् ज्ञाने प्रपश्यति संसारियस्तु भजते स दूरस्थो यथा तथा। अपेक्षितजलादीनाम् अभावात् तत्र दुःखभाक् तस्मात् श्रीकृष्णमार्गस्थो विमुक्तः सर्वलोकतः। आत्मानन्दसमुद्रस्थं कृष्णमेव विचिन्तयेत् लोकार्थी चेत् भजेत् कृष्णं क्लिष्टो भवति सर्वथा। क्लिष्टोऽपि चेत् भजेत् कृष्णं लोको नश्यति सर्वथा। ज्ञानाभावे पुष्टिमार्गी तिष्ठेत् पूजोत्सवादिषु। લાલન આટલું જ કરાવ્યું હતું. હવે મર્યાદાસ્થસ્તુ मर्यादास्थस्तु गंगायाम् श्री भागवत तत्परः श्री भागवत तत्परः श्री भागवत तत्परः मर्यादास्थस्तु गंगायाम् श्री भागवत तत्परः मर्यादास्थस्तु गंगायाम् श्री भागवत तत्परः। अयो मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः। मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः। मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः।
मर्यादास्तु गंगायां श्रीभागवत तत्परः मर्यादास्तु गंगायां श्री भागवत तत्परः। હવે अनुग्रह पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। नियामक इति स्थितिः। अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। થયું? अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। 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 मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। बोलो। मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवतः तत्परः अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। ફરીથી એને આપણે જેમ પાઠ કરીએ એવી રીતે બોલો. मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः अनुग्रह पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। मर्यादास्थस्तु गंगायां श्रीभागवत तत्परः
अनुग्रहः पुष्टिमार्गे नियामक इति स्थितिः। હવે આગળ ઉભયોસ્તુ क्रमेणैव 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 उभयोस्तु क्रमेणैव उभयोस्तु क्रमेणैव पूर्वोक्तैव पूर्वोक्तैव फलिष्यति पूर्वोक्तैव फलिष्यति उभयोस्तु क्रमेणैव पूर्वोक्तैव फलिष्यति। उभयोस्तु क्रमेणैव पूर्वोक्तैव फलिष्यति। થયું? उभयोस्तु क्रमेणैव पूर्वोक्तैव फलिष्यति। उभयोस्तु क्रमेणैव पूर्वोक्तैव फलिष्यति। उभयोस्तु क्रमेणैव पूर्वोक्तैव फलिष्यति। उभयोस्तु क्रमेणैव पूर्वोक्तैव फलिष्यति। ज्ञानाधिको भक्तिमार्गः ज्ञानाधिको भक्तिमार्गः ज्ञानाधिको भक्तिमार्गः एवं तस्मात् निरूपितः एवं तस्मात् निरूपितः ज्ञानाधिको भक्तिमार्गः एवं तस्मात् निरूपितः। થયું? ज्ञानाधिको भक्तिमार्गः एवं तस्मात् निरूपितः। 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 હવે આખું બોલો। उभयोस्तु क्रमेणैव पूर्वोक्तैव फलिष्यति। ज्ञानाधिको भक्तिमार्गः एवं तस्मात् निरूपितः। उभयोस्तु क्रमेणैव
पूर्वोक्तैव फलिष्यति ज्ञानादिको भक्तिमार्गः एवं तस्मात् निरूपितः उभयोस्तु क्रमेणैव पूर्वोक्तैव फलिष्यति ज्ञानादिको भक्तिमार्गः एवं तस्मान्निरूपितः उभयोस्तु क्रमेणैव पूर्वोक्तैव फलिष्यति ज्ञानादिको भक्तिमार्गः एवं तस्मात् निरूपितः આગળ હવે પ્રમેય રત્નનો ક્રમ ચાલશે, તો અહીંયા હમણાં રેકોર્ડિંગ બંધ કરું છું.